This is the border, Piedad on this side, San Mathias on this side. In the very olden days, there used to be violence on this day 400, 500 years ago. It was basically the festival where about fields, and they used the flags as markers, and they were really aggressive those days. So today we have flags. Jogar ao futebol, adoro tanto esse jogo. Adoro essa bola em Goa. Oh amigo, eu vou sonhar com esta noite e celebrar como lá em Goa.
rosa, champagne moja, चंद्रान घालून सामना कोल्ल्याने. थोडी बारीक, थोडी मोठी, थोडी करून शामाईली कोल्ल्याने. चांदो रोजा, champagne moja, चंद्रान घालून सामना कोल्ल्याने. थोडी बारीक, थोडी मोठी, थोडी करून शामाईली कोल्ल्याने. आणि नुसत्याचे बुरबुरे जोडटा म्हणजे तन मारगाव आधीर नुसत्या त्या घेता ऐकत येता कितें गोष्टा परवाचे नुस्तें घेऊन आक्षी हाडटा आणि आक्षी फुलां घेऊन बसता नुस्तें बाबा आमचे गोला जुवारी न्हंयचे लोकांक फुटून नुस्त्या मारून विकता बाबा घे घे आपली मुजी घे मारी मुजी घे मुजी घे मारी पोरे बाबा घे घे आपली मुजी घे मारी मुजी घे हमला घे सदा कडला घर पोरे Cabelo, शेवटो 200 रुपया करून गेलो लिपस्टिक लायली घेऊन म्हणल्यान पोसकिलो लावून 200चो शेवटो 800 विकलो बाबा घे घे पाटलीत मोजे घे मालिक्यो मोज्यो घे कुल्यो मोज्यो घे सामाव गाज मारी पोळे बाबा घे घे कुबेर मोजे घे मालिक्यो मोज्यो घे हमको लागे सामाव काढला गो पोळे देवान पयले चितले हुई जायते मातशे मिनोत्यो करून आनी पडते